भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। देखी हमनी के गांव जवार में आजो लोक कला के रूप में नेटुआ नाच जीवंत बा। नेटुआ नाच महादेव जी के बियाह में शुरू भइल, जवना में मृदंग के थाप पर भोला बाबा के बारात में शामिल गण, दूत, भूत, पिशाच आ सभे जीव जंतु झूम उठल रहे। उ नेटुआ नाच बिलौकी मांगे खातिर बुलावल जाला। आई माधोपुर हजारी पंचायत में चल के नेटुआ नाच के आनंद लिहल जाओ। हमारा राम लखन दोनों भैया चरल धेनु गैया का नाम भइल रुअर? हमार नाम रविंदर बैठा। रविंदर बैठा। कहाँ घर भेल? मधुबनी। मधुबनी। ओलाहा मधुबनी। ई नेटुआ नाच गवाई लोक कला बाई। हाँ लोक लगबा। एकर उत्पत्ति कब भइल? एकर उत्पत्ति शंकर जी के बियाह के बेर से।
तब से ही प्रचलन में आ तब गए। से प्रचलन में आ गल। तो ई महादलित समुदाय में ही नेटुआ नाच के काहे हाँ, ई नेटुआ के नाच में जितना जरा गरज पैसे ही ले जा सकता, सब इंग्रासन के बाजा हो, पूजा में जाई, सब कुछ में जाई, धोबी लोग गाँव मंगावल में द्वार पर घुमाई, सब चीज में उपलब्ध भाई। और बिलौकी हाँ, मांगे बेवकी मंगाई चाहे नाच कराई चाहे मैंने अपन भाड़ा में नचाई में सब चीज में उपलब्ध भाई। रउआ टीम में के बा? हमने के टीम में ये बानी थे 5 आदमी नाम 6 आदमी। नाम बताई लोग नाम बोलो लोग अपन अपन। रउआ, हाँ नाम बताई रउआ नाम। राम इकबाल पासवान। ये हमारा नाम ललन पासवान। गोरेदार के हमर नाम बिंदेश्वरी हाजरा सब पर हाजरा तो पासवान काहेला बनावे जाए। गोरेदार के नाम हो बरमदेव पासवान, घर हसनपुर, थाना पिपरा। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।